सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज भाई बहिन के परब भैया दूज हे। सभे बहिन भाई के लम्हर उमर लेल करतन ई परब। सातवीं बेर नीतीश कुमार लेतन मुख्यमंत्री पद के शपथ। भाजपा विधायक दल के नेता तार किशोर प्रसाद और उपनेता रेणु देवी भी ले सकथन उप मुख्यमंत्री पद के शपथ। शपथ ग्रहण समारोह आज सांझ 4:30 बजे राजभवन में आयोजित करल जाए। 15वां पूर्वी एशियन शिखर सम्मेलन में विदेश मंत्री एम जयशंकर बिना नाम लेले पड़ोसी चीन के खूब लताड़लन। पूजा पाठ के बाद उत्तराखंड स्थित गंगोत्री धाम के कपाट बंद कर देवल गेल। असम के बागजान गैस कुइया में लगल आग 5 महीना के बाद बुतावल गेल। केंद्रीय कर्मी सभा के अगला साल के 4% डीए के बढ़ोतरी होत। पड़ोसी राज्य झारखंड मनौलक अपना 20वां स्थापना दिवस समारोह कोरोना के चलते सादा सादी होल। बंगला अभिनेता सौमित्र चटर्जी के 85 बछर के उम्र में कोरोना से मौत हो गई। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 88,41,784 तक पहुंच गया। अबले 1,30,043 आदमी के कोरोना से जहां मौत हो लखे, वहीं 82,42,634 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 2,26,916 तक पहुंच गया। अबले 1,184 आदमी के कोरोना से जहां मौत हो लखे, वहीं 2,19,864 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 5,45,98,328 तक पहुंच गया। अबले 13,22,202 आदमी के कोरोना से जहां मौत हो लखे, वहीं 3,80,44,856 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप हार के बाद वाशिंगटन में हिंसा और तोड़फोड़ के खबर है। मिलियम मार्ग मार्च के दौरान एगो आदमी के दूसरा आदमी मारल छुड़ा। हमास दागल रॉकेट तब इजरायली सेना गाजा पट्टी पर बरसौलक बम। चीन समेत 15 देश के बीच हुए व्यापार समझौता, जेकरा में अमेरिका शामिल न है, भारत लेल विकल्प खुलल रखल गेल है। बैजू धाम में गुरुआ के नवनिर्वाचित विधायक विनय कुमार यादव कैलन गोवर्धन पूजा के शुभारंभ। पूर्व विधान परिषद अनुज सिंह के गांव बोधी बिघा में माओवादी सामुदायिक भवन के विस्फोट करके उड़ा दिलक। ऐसा खबर है कि सामुदायिक भवन में थाना स्थापित कैल जाल हल। मेडिकल कॉलेज से कैदी वार्ड से खिड़की तोड़ के फरार हो गलक। कोठिलवा के रहे वाला वाटरमैन लौंगी भुइया 5 गो पोखरा खोदे के लेलन है संकल्प। मछली पालन करके वो बनतन आत्मनिर्भर। और अब कुछ खेल के समाचार। मोहनपुर के पुरना धरहरा गांव में 8 किलोमीटर मैराथन दौड़ के आयोजन करल गेल, जेकरा में उत्तर प्रदेश के रुस्तम मरलक बाजी। गोवर्धन पूजा के अवसर पर वजीरगंज के नौडीहा खुर्द गांव में दंगल प्रतियोगिता के आयोजन कैल गेल, जेकरा में केनार चट्टी बरबीघा के पहलवान रोशन मारलन दंगल। हैमिल्टन रिकॉर्ड 7वां बेर F1 विश्व खिताब जीतलन। विश्व टेस्ट चैंपियनशिप लेल फैसला टीम के प्रतिशत अंक के आधार पर कैल जाए। रणजी ट्रॉफी से पहले मुश्ताक अली ट्रॉफी करावल जाए, ऐसा खबर है। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम में दिन में गर्मी बाकी रात में ठंड है। धीरे धीरे ठंड बढ़ा। आओ चले चले अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, घर आला पर हाथ साबुन से धोथिन और चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।